चलिए नमस्ते प्रणाम। और मन सेट बानी और से बट से लाइव आइल बानी। कंपनी का भी चल रहा बा, टीम फिल्म प्रेजेंट्स भैया भाभी के रोल बा और शूटिंग चल रहा बा हमनी के। और आप सब आशीर्वाद प्यार दी। और आज भैया भाभी हमारे मूवीज वाला हम लोग का लाडला देवर है और मतलब हम लोग का बच्चा भी है। तो आज हम लोग का सेट है, ऑन सेट है लोग। आप सब आशीर्वाद प्यार दीजिए। आप सबका आशीर्वाद हमको सफलता करे। और अरुण और भैया भी आप सब आशीर्वाद प्यार दीजिए। और निर्माता संजय अग्रवाल सर जी के सहयोग से आप सबके बीच हो रहा बा। सुनील सर जी के आशीर्वाद, शुभम भैया के आशीर्वाद से। तो पी कृष्णा भैया डायरेक्टर बानी। सब सेट बा देखे सभी कोई बा। एक एक शेयर कर देंगे आप सब। टीम फिल्म के पूरा टीम आइल बा। मामा आइल बड़े हम तो सभी कोई आइल बा। आप सब आशीर्वाद प्यार दी। और हाँ, आज चंदन चंचल इंटरटेनमेंट पे एगो गाना भी रिलीज भइल बा। आप सब ओकरा के आशीर्वाद प्यार दी सुनी। बहुत अच्छा लगन के बाटे, जो कि लास्ट सॉन्ग बाटे। आप सब लगन के स्पेशलिस्ट बा और कीमती समय निकाल के आप सबके बीच बानी। तो आप सबके आशीर्वाद, रोश बन का आशीर्वाद लागेला। नेता हो चाहे अभिनेता हो, आप सबका आशीर्वाद प्यार। कोई नहीं, अगर तुम मिल जाओ पलंगिया तोड़ देंगे। आज चंदन चंचल इंटरटेनमेंट पे आ चुकल बा। सुनलाल जी, विशाल जी, प्रिंस राज जी, अखिलेश जी, प्रिंस राज जी, राहुल द्विवेदी जी, प्रिंस साहनी और घर बांधने के घर के लोग कैसे। तो वो सब आशीर्वाद प्यार दी। और ये गाना के सुनी और लिंक भी पर हम दिले बन चंदन चंचल इंटरटेनमेंट पर जाई और ढेर सारा आशीर्वाद प्यार दी। तब तक दी। थैंक यू सो मच, लव यू, बाय बाय। लाइट बंद कर, मिलेंगे हम लोग फिर।